म्हारी बोली आला खाना, हरियाणवी बोली का खाना, म्हारी बोली आला खाना लागै सै खागी मर्दमशुमारी। अर माजरत के साथ, या फिर म्हारे लीडर सो गए या फिर लाग गी कोई बीमारी। वो अब शायरी की तरफ आते हैं। माटी जद इतफाक करे तो ईंट बणे। ये आखिर में जो भाई बैठे हैं, सारे तवज्जो के साथ, क्योंकि ये एक मैसेज है पूरी कौम को कि माटी जद इतफाक करे तो ईंट बणे, अर ईंट जद इतफाक करे तो भीत बणे। माटी जद इतफाक करे तो ईंट बणे, अर ईंट जद इतफाक करे तो भीत बणे, अर भीत की नीम में हाड भर के मांस का गारा त्यार करके पुरखां नै म्हारे त्यार करया था यो मकान। फेर भी हमनै लोग कहवैं सैं थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। ईंट जद इतफाक करे तो भीत बणे, अर भीत की नीम में हाड भर के मांस का गारा त्यार करके अपणे लहू से होके लथपथ, लाए ला की पाके छत, पुरखां नै म्हारे त्यार करया था यो मकान। फेर भी हमनै लोग कहवैं सैं थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। अर गौर करूं तो ठीक कहवैं सैं, गौर करूं तो ठीक कहवैं सैं, ना कोई म्हारा टीवी चैनल, ना कोई म्हारा फनकार, ना कोई म्हारा जी, वो मकाम नहीं है ना, वो उर्दू का एक्टर है, हरियाणवी का नहीं। ना कोई म्हारा टीवी चैनल और ना कोई म्हारा फनकार और ना कोई म्हारा राइटर आगे, ना कोई म्हारा पत्रकार, ना कोई म्हारा राइटर आगे, ना कोई म्हारा पत्रकार। म्हारी बोली आला खाना, हरियाणवी बोली का खाना, म्हारी बोली आला खाना लागै सै खागी मर्दमशुमारी। अर माजरत के साथ, या फिर म्हारे लीडर सो गए या फिर लाग गी कोई बीमारी। वो वो मैं इसलिए कह रहा हूं कि मैं हूं डिप्टी डायरेक्टर ओवरसीज पाकिस्तानी। मैंने अपनी बोली के लिए जमशेद दस्ती से बयान दिलवाना पड़ा, और जब मैंने उसको फूलों का गुलदस्ता पेश किया, मेरी आंख से आंसू आ रहे थे, काश इस बोली का बोलने वाला होता तो मजा आता। या फिर लागी कोई बीमारी। म्हारी बोली आला खाना लागै सै खागी मर्दमशुमारी। म्हारी बोली आला खाना लागै सै खागी मर्दमशुमारी, या फिर म्हारे लीडर सो गए या फिर लागी कोई बीमारी। और एक मिसरा और लो, आगे बढ़न की सोच कोनी, आगे बढ़न की सोच कोनी, या फिर म्हारा गोज कोनी। अरे साथ में मैं तंजीम के मसाइल भी बयान करूं ना, आगे बढ़न की सोच कोनी, या फिर म्हारे गोज कोनी। गोज तो उनकी भी कोनी थी जिनने अपने मांस के घात से, एक भाईचारा के एहसास से, धी बेटी की लाश डुबा के अर माँ बाहणां की सिर पर ठा के जग से कर दिया था हैरान। फिर भी हमने लोग कहवैं सैं थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। फिर भी हमने लोग कहवैं सैं थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। और ये जो बैठे हैं ना दो चार बुजुर्ग और ये हमारे मेहमान, खसूसी मेहमान, इन्हें पता है कि राह में अपने बीर सुआ के, राह में अपने बीर सुआ के और मंजिल पे बेटे अपड़ा के, राह में अपने बीर सुआ के, मंजिल पे बेटे अपड़ा के, कुछ तो चैन से सो ना पाए और खोए होयां नै टोह ना पाए। कुछ तो चैन से सो ना पाए, अर खोए होया नै टोह ना पाए, याद में उनकी रो ना पाए, याद जमा के बर्फ की ढाळ, अर लाग गे अपणे बाळक पाळ। बाळकां की जद देखी भूख, भूल गए सारे हक हकूक। बाळकां की जद देखी भूख, भूल गए अपणे हक हकूक। अर गौर करियो जरा, बाळकां की जद देखी भूख, भूल गए अपणे हक हकूक। अरे मण मण दाणे बांटण आळे तरस गए आज एक एक टूक। कुछ तो चैन से सो ना पाए, अर खोए होया नै टोह ना पाए, याद में उनकी रो ना पाए, याद जमा के बर्फ की ढाळ, खा के तन पे ताजा घाल, लाग गे अपणे बाळक पाळ। बाळकां की जद देखी भूख, भूल गए अपणे हक हकूक। अरे मण मण दाणे बांटण आळे तरस गए आगे एक एक टूक। भूल जा, भूल जा रकबे मान अर आदर, भूल जा सारे नौकर चाकर। भूल जा रकबे मान अर आदर, भूल जा सारे नौकर चाकर, रोक दे अपणी कलम नै ठाकर, सच करण यो लागी बयान। फेर भी हमनै लोग कहवैं सैं थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान।